शहीद धनंजय यादव के सम्मान के साथ भइल अंत्येष्टि। उनके गांव के बगल में इटौआ घाट पर उनकर अंतिम संस्कार भइल, जौन राजकीय सम्मान के साथ भइल। बताओ चली कि बहुत विरोध के बाद आखिर सरकार और प्रशासन के लोग तैयार भइलन। शहीद धनंजय यादव के पार्थिव शरीर के देखे खातिर हजारों के भीड़ उमड़ पड़ल। उनके गांव के समीप इटौआ घाट पर जब उनका अंतिम संस्कार भइल तो हजारों लोग खड़ा भइलन और भारत माता के जय बोलन।